जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल के सीजी ब्लॉग। तो संगवारी हो, समर वेकेशन में हमर कोरबा में बुधवारी में लग चुके हे डिज्नीलैंड मेला। तो चला आज घूमे आएन संगवारी, आप मन ल घुमाथन कौन कौन से झूला हे इस बार, क्या क्या खास हे डिज्नीलैंड मेला कोरबा में। तो ब्लॉग में बिल्कुल अपन बने रहा। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं बुधवारी में लगे संगवारी हो समर वेकेशन में डिज्नीलैंड मेला। तो देख सकत पीछे आकाश झूला और काफी सुंदर तरह से संगवारी हो यहाँ पर सजाए हे, देख सकत आप। तो अपने दोनों बच्चा मन के साथ आए हैं। तो बताओ, कहाँ आए हो? डिज्नीलैंड मेला कोरबा। डिज्नीलैंड मेला कोरबा में। तो चला संगवारी हो, आप मन ल घुमाथन और पूरा इस तरह देख सकत हो, काफी अच्छा सजाए हे, लाइटिंग से जगमग जगमग करत संगवारी हो। यहाँ से जो आकाश झूला दिखत हे, देख सकत आप मन। तो संगवारी हो, चला पहले टिकट कटाथन, कितना टिकट हे आप मन ला दिखाथन, चला। तो संगवारी के तरफ देख सकत हो, ये टिकट घर, छत्तीसगढ़ी डिज्नीलैंड मेला कोरबा। तो चला टिकट कटाथन। भाई, तीन टिकट दे भाई साहब, तीन टिकट। तो संगवारी, अभी टिकट कटा के फिर चलबो अंदर, फिर आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, देख सकत हे हमन तीन टिकट कटा लेन छत्तीसगढ़ी डिज्नीलैंड मेला के, और 20 रुपया प्राइस हे टिकट के। इधर आप देख सकत हे। चलो, तो संगवारी, बच्चा मन के लिए काफ़ी अच्छा हे। इधर आप देख सकत हे आप मन। चलो, तो यहाँ से इंटर करथन, चलो इस तरफ चलो, अंदर चलो। ये लो, तीन टिकट। तो संगवारी हो, चला फिर अंदर, आप मन ल घुमाथन पूरा डिज्नीलैंड मेला। इधर आप देख सकत हो, इंटर करा जैसे ही तो सामने में संगवारी हो आकाश झूला देख सकत हो आप मन, काफ़ी ज़बरदस्त लगत हे। और 19 तारीख से शुरुआत होए मेला के, तो अभी भीड़ थोड़ा कम हे, हमन सोचे शुरू से आप मन ला दिखा देथन। ये तरफ जूता होता है, इधर चलो, अभी सुनो। तो संगवारी हो, जैसे डिज्नीलैंड मेला में एंट्री करत हे, ये तरफ देख सकत हो आप मन, दोनों तरफ दुकान लगे हे, ये तरफ भी, ये तरफ भी, ये तरफ कपड़ा के दुकान हे, ये तरफ देख सकत हो आप मन, एक से एक लॉकेट आप मन देखे मिले, ये तरफ दिखा। यहाँ पे संगवारी हो 200 रुपया, 150 रुपया में फिक्स जूता, चप्पल, सैंडल हे महिला मन के लिए। ये तरफ देख सकत हो, यहाँ पर आप मन एक से एक खिलौना मिलही, ये तरफ देख सकत हो आप मन। तो देख सकत हो आप मन। ये तरफ चलो। ये तरफ संगवारी हो, आयुर्वेदिक चूर्ण, तो क्या क्या हे, वहाँ दिखाथन आप मन ला। ये तरफ देख सकत हो आप मन। ये तरफ देख सकत पूरा एक से एक चूर्ण मिलही आप मन ला। टेस्टी चूर्ण संगवारी हो। चलो आगे, तो आगे आप मन ला दिखाथन यहाँ पर संगवारी हो मामा बैंगल्स, एक से एक चूड़ी आप मन ला देखे मिलही। तरफ देख सकत हो आप मन, देख सकत हो आप मन। संगवारी हो, जितना रात होथे लेट और उतना और भीड़ बढ़थे। एक तरफ से देख सकत हो मात्र 150 रुपये में नेकलेस मिलथे। एक तरफ देख सकत हो काफ़ी सुंदर सुंदर हे संगवारी हो नेकलेस। इधर देख सकत हो आप मन, मात्र 150 रुपये में। यहाँ पर संगवारी हो कप में अपन, कप में, टी शर्ट में अपन फोटो छपा सकत हो। देख सकत हो इस प्रकार से अपन। कितना लगा था? 200 रुपये में फोटो बनता है। 200 रुपये में ना? तो संगवारी देख सकत, 200 रुपया में इस प्रकार से बनाथे हो, देख सकत हो अपन फोटो में। ठीक ठीक, 10 आते हैं भैया। ये तरफ हे संगवारी हो सिर्फ आदिवासी हेयर ऑयल, एक तरफ देख सकत हो अपन आदिवासी हेयर ऑयल। आदिवासी तेल है, 108 प्रकार। ठीक। 108 प्रकार का जड़ी बूटी का तेल है। ठीक ठीक। तो संगवारी हो, यहाँ अगर बाल आप में झड़त हे तो अपन ले सकत हो। यहाँ हे हर एक माल 20 रुपये। ये तरफ देख सकत हो आप मन, देख सकत संगवारी हो, मात्र 20 रुपया में आप मन हर एक माल मिलही। देख सकत हो आप मन। तो देख सकत, मात्र 20 रुपया में। ये तरफ भी संगवारी हो पूरा मनिहारी सामान हे। ये तरफ देख सकत हो राजस्थानी बैंगल्स, देख सकत हो आप मन, मात्र 100 रुपया में संगवारी हो फिक्स। तरफ देख, 100 रुपया, मात्र 100 रुपया हे और ये 50 रुपया हे। काफ़ी सुंदर सुंदर हे, देख सकत हो। यहाँ संगवारी हो टैटू वाला, तो अपन टैटू करा सकत हो यहाँ पर, देख सकत हो। यहाँ पर मिलही आप मन ला सैंडल, ये तरफ देख सकत हो, सब सैंडल वैंडल लेथे। ये तरफ संगवारी हो चश्मा और घड़ी वाला, तरफ देख सकत हो आप मन। आगे ये तरफ चलत हन आगे, यहाँ पर संगवारी एक से खिलौना लइका मन के लिए, तरफ देख सकत हो। तो देखें, एक से एक कार हमन ला देखे मिलही। देख सकत अभी ये संगवारी हो एरोप्लेन। चलो फिर आगे चलो संगवारी हो। यहाँ आप मन ला 250 में फैंसी पैंट, 200 में नाइटी, प्लाजो 100 रुपया में, इस प्रकार से आप मन ला यहाँ देखे मिलही संगवारी हो। एक से एक कपड़ा है यहाँ पर डिज्नीलैंड मेला में। यहाँ पर चूड़ी है, कप है पूरा। ए तरफ संगवारी दोनों तरफ दुकान लगे हैं। यहाँ पे संगवारी क्रॉकरी आइटम है, देख सकते हो, क्रॉकरी आइटम। एक से प्लेट कप आप मन ला देखे मिलही, काफ़ी अच्छा अच्छा। ए तरफ से संगवारी बरनी है। यहाँ पर शूज, जूता मात्र 250 रुपये में फिक्स है संगवारी, जूता देख सकते हो आप। यहाँ पर सेल संगवारी, 500 में दो पीस कुर्ती मिलत हे, जरा देखा, 500 में। ए तरफ अभी लेथे, 500 में दो कुर्ती मिलत हे ए तरफ। और आगे की तरफ संगवारी है, पूरा झूला है, तो झूला की तरफ चलबो। आप पहले दिखात हन संगवारी हो, राजस्थानी जो अचार है, ओला दिखात हन। एक से एक अचार आप मन ला देखे मिले ए तरफ, देख सकत हन। आंवला का अचार है संगवारी हो, नींबू का अचार है, ये तरफ देख सकत हन आप मन, मिर्च के अचार है, लहसुन के अचार है, कटहल के अचार है, ये तरफ देख सकत हन आप, गाजर के अचार है, मिर्च के अचार है, एक से एक अचार देखे मिले आप मन, देख सकत हन। राजस्थान टेस्टी अचार देख सकत हन। तो संगवारी हो, ये मेरा है मात्र 10 रुपया में और 20 रुपया में हर एक माल सामान। तब देख सब लेथे। तो आप मन भी आना चाहत संगवारी हो तो बिल्कुल आ सकत हैं। मात्र 10 रुपया, 20 रुपया आप मन ला हर एक माल मिलने वाला है। तरफ देख सकते हैं। तो संगवारी, जितना टाइम उतना और भीड़ बढ़ते जाते हैं। हाँ, अभी तो खाली है, हम जल्दी आए हैं आज। तो देख सकते हो आप, यहाँ पर संगवारी हर एक माल 70 रुपया। देख सकते हो। और संगवारी, यहाँ से झूला के शुरुआत हो जाते है। तरफ देख सकते हो आप, एक से एक झूला है, सॉरी, एक से एक झूला है। थोड़ी देर में झूला की शुरुआत हो जाएगी। फायर कॉर्न। संगवारी, छोटे बच्चा मन के लिए ट्रेन। सामने में है आकाश झूला। संगवारी हो, अभी हमन आ चुके हैं बुधवारी के डिज्नीलैंड मेला और काफ़ी जबरदस्त मेला लगे है संगवारी हो, और एक से एक झूला है, तो चला आप मन ला दिखाबो। एक से एक झूला है यहाँ और लेकिन जाने वाला है ट्रम्पोलिन में। चलो चलथन, देखथन एकर प्राइस कितना है जरा। कितना है प्राइस? 50 रुपये। एक बच्चे 50, जाओ, दोनों जाओ। लेकिन हर एक मास्टर अंदर वाले, ऊपर वाले, जितने भी हैं स्टाफ कर्मचारी, सब ड्यूटी में पहुंचे अपने अपने। चलो, चलो, ऊपर चलो। संगवारी हो, देख सकत हो, बुधवारी डिज्नी मेला के माहौल। संगवारी हो, देख सकत हो। काफी अच्छा माहौल है, देख सकत हो भीड़ ला। तो देख सकत हो आप मन। अभी शुरू शुरू है तो संगवारी है तो रात के ज्यादा भीड़ रहथे। काफी अच्छा माहौल रहथे, तरफ देख सकत हो, देख सकत हो आप मन। ये तरफ संगवारी हो आकाश झूला और काफी झूला आए हैं यहाँ पर आके हम शाम के टाइम अपन एंजॉय कर सकत संगवारी हो। ये तरफ देख सकत हो आप मन। तो संगवारी हो देख सकत काफी अच्छा माहौल है यहाँ के, और थोड़ा सा यहाँ के संगवारी हो खाए पिए के आइटम थोड़ा सा महंगा रहथे, अपन बजट अनुसार अपन ले सकत। तो जल्दी बाहर चलो बेटा, ये तरफ देख सकत हो। तो एक से एक झूला भी है यहाँ, थोड़ा दिखाता हूँ आप ला। थोड़ा देख सकत हो आप मन। ये तरफ संगवारी हो। तो काफी अच्छा माहौल है यहाँ, तरफ देख सकत हो। ए तरफ हे मौत कुआं। तरफ देख सकत संगवारी हो, सब लुत्फ उठात हे मंचूरियन के। तरफ देख सकत। तो चलथन संगवारी हो फिर बाहर। तो संगवारी हो, बुधवारी के डिज्नीलैंड मेला में काफ़ी अच्छा माहौल हे संगवारी हो, अपन आके समय गुजार सकत अपन। हमन अभी बाहर चलत हन फिर। तो संगवारी हो, फिर बाहर निकलथन, चला। तरफ देख सकत, काफ़ी जबरदस्त माहौल हे। तरफ देख सकत, काफ़ी भीड़ संगवारी हे तरफ। हाँ। तो संगवारी हो, काफ़ी भीड़ बढ़ गए हे। तरफ देख। तो संगवारी हो, देख सकत, काफ़ी जबरदस्त माहौल हे डिज्नीलैंड मेला के। जैसे शाम होथे और माहौल बनथे, तो देख सकत हा। तो अभी हमन संगवारी हो निकलत हन बाहर, तो देख सकत हा। तो संगवारी हो, कोरबा के डिज्नीलैंड मेला आप मन एक बार जरूर आओ। तो देख सकत हा, अब नीलम बेटा, इतना सारा क्या करोगे? पहले घर है, उसको तो खेल दो, शांत रहो। तो संगवारी हो, चला फिर बाहर निकलथन अभी। संगवारी हो, अभी हम आ गए हैं बाहर। बाहर के माहौल आप मन देख सकत हा। तरफ हमार गाड़ी वहाँ पार्क किए हैं। काफ़ी ज़बरदस्त लगिस संगवारी हो डिज्नीलैंड मेला, काफ़ी अच्छा लगिस हे।